मनस्त्वं व्योमत्वं मरुदसि मरुत्सारधिरसि त्वमापस्त्वं भूमिः त्वयि परिणतायां नहि परम् त्वमेव स्वात्मानं परिणमयितुं विश्ववपुषा चिदानन्दाकारं शिवयुवति भावेन विभृशे तवाज्ञाचक्रस्थं तपनसि कोटिद्युतिधरम् परं शम्भुं वन्दे परिमिलितपार्श्वं परतिता यमाराध्यन् भक्त्या रविसि शुचीनाम विषये निरालोके लोके निवसति बालोकभुवने विशुद्धौ ते शुद्ध स्फटिकविशदं व्योमजनकम् शिवं सेवे देवीमपि शिवसमानव्यवसिताम् ययोकान्त्यायान्त्या शशिकिरणसारूप्य सरणे विधूतान्तर्ध्वान्ता विलसति चकोरीव जगति।